सावन के महीना आवते ही दुनिया भर के भारतीय राखी के दिन जाने खातिर उत्सुक हो जाले। कोई भी रिश्तेदारी ना होखला के बावजूद भी राखी से भाई बहन के बंधन निभावे के मौका मिलेला। राखी के इतिहास तो हमनी के महाभारत के समय से ही देखे के मिलेला। भगवान श्री कृष्ण के श्रुत देवी नाम के एगो चाची रहली। वो शिशुपाल नाम के एगो विकृत बच्चा के जन्म देले रही। बड़ लोगन से पता चलेला कि जेकरा छुअला से शिशुपाल स्वस्थ हुई हैं, ओकरे हाथ से वो मारल भी जई हैं। एक दिन श्री कृष्ण अपना चाची के घरे अइले और जैसे ही श्रुत देवी श्री कृष्ण के हाथ में अपना बच्चा के रखली, वो बच्चा बहुत सुंदर हो गई। श्रुत देवी ये बदलाव देख के तो बहुत खुश भइली, लेकिन ओकर मौत श्री कृष्ण के हाथे भइला के संभावना से वो विचलित हो गईली। वो भगवान श्री कृष्ण से प्रार्थना करे लगली। भले ही शिशुपाल कौनो गलती कर बैठे, लेकिन उनका श्री कृष्ण के हाथों सजा ना मिले के चाहिए। तब भगवान श्री कृष्ण उनका से वादा कैले कि हम ओकर गलती के माफ कर देहब, लेकिन वो अगर 100 से ज्यादा गलती कर बैठी तब हम ओकरा के जरूर सजा देहब। शिशुपाल बड़ा होके चेदी नामक एगो राज्य के राजा बन गई। वो एगो राजा भी रहे और साथ ही साथ भगवान श्री कृष्ण के रिश्तेदार भी। लेकिन वो बहुत क्रूर राजा बन गई। अपना राज्य के लोग के वो बहुत सतावे लागल और ये बार बार भगवान श्री कृष्ण के चुनौती देवे लागल। एक समय तो भरल राज्य सभा में ही भगवान श्री कृष्ण के निंदा कैलस और ये बस शिशुपाल ओही दिन 100 गलती के सीमा पार कर देलस। तुरंत भगवान श्री कृष्ण अपन सुदर्शन चक्र के शिशुपाल के ऊपर प्रयोग कैले। यही तरह बहुत चेतावनी मिलला के बाद भी शिशुपाल अपन गुण ना बदलस और अंत में ओकरा अपन सजा भुगते के पड़ल। भगवान श्री कृष्ण जब खीस में अपन सुदर्शन चक्र छोड़त रहले, उनकर अंगुरी में भी चोट लागल। भगवान श्री कृष्ण के आसपास के लोग उ घाव पर कुछ बांधे खातिर एने ओने भागे लगले, लेकिन ओहिजा खड़ा द्रौपदी बिना कुछ सोचले समझले अपना साड़ी के कोर के फाड़ के भगवान श्री कृष्ण के घाव पर लपेटली। शुक्रिया हमार प्यारी बहन, तू हमरा कष्ट में साथ देहलू, त हमहू तहार कष्ट में साथ देवे के वादा करतानी। ये कह के भगवान श्री कृष्ण द्रौपदी के उनका रक्षा करे खातिर आश्वासन देहले और यह घटना से रक्षाबंधन के त्योहार शुरू भइल। बाद में जब कौरव पूरी राज्यसभा के सामने द्रौपदी के साड़ी खींच के जब ओकर अपमान करे के प्रयास कैले, तब भगवान श्री कृष्ण द्रौपदी के बचा के अपन वादा पूरा कैले। ओही समय से बहिन अपन भाई के कलाई पर राखी बांधेली और बदला में भाई जीवन भर अपन बहिन के रक्षा करे के आश्वासन देते आ रहल बाड़े। सावन महीना के पूर्णिमा पर राखी के अलावा कुछ और त्योहार भी मनावल जाला। कुछ लोग यही दिन आपन यज्ञोपवीत बदले ले, यही से ए दिन के जंध्याला पूर्णिमा भी कहल जाला। यह दिन उड़ीसा और पश्चिम बंगाल में कुछ लोग राधा और कृष्ण के मूर्ति के पालना में रख के झूला झुलावेले और यह दिन के झूलन पूर्णिमा कहेले। उत्तर भारत के कुछ राज्य में यह दिन पर गेहूं के बीज बोअल जाला और यह दिन के कजरी पूर्णिमा के नाम से पहचानल जाला। केरल और महाराष्ट्र के लोग यह दिन के नारली पूर्णिमा कहेले और वो लोग समुद्र देवता के पूजा करेले। हालांकि ये दिन के कई तरह के उत्सव मनावल जाला, लेकिन उनमें सबसे लोकप्रिय और महत्वपूर्ण त्योहार बा रक्षाबंधन।